का हो गे? सगा आहे। चल ठीक हे। जय जोहार सगा, जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। कइसे? चलो रे, पाँव परो रे। पाँव पर रे, पाँव पर भाई, पाँव पर रे। मोला चिन डारही का रे, पटकन दे। वाह। मिही ह काबर जादा लफर लफर मारे रे। पाँव परत जी। खुशी रह जी, खुशी रह। का सगा? हाँ। इही मन हरे तोर लड़का? हाँ। वाह, त मैं तो तोर अउ मोर पहिली के दोस्ती हे। हाँ। त ये मन बतातिस त तो जी तोर लइका मन कहिके। त ये मन तुँहर घर आगे रहिस जी? हमर घर एक घाव अउ आगे हे। अइसे? यहू आ रहिस हे, ये तो पगड़ी बांध के आ रहिस हे। का हे, भैरा रहिस हे ओ टाइम में, नी सुने होही ते गोठिया होबे तेला। अब ओला मैं नी जानंव भइया मैं। ए हा, इहाँ लाग बेइज्जती करवाही का रे? वाह। हव ना, अब ये मन हा बने बतात हो त चुपचाप खड़े रहो तुमन, बात करन देव। कब के संगवारी हो गे हे ते, अउ हम जानबे नी करन। ये वाले संगवारी होही, अइसन वाले संगवारी। त ये लइका मन हरे ना? हाँ। त ये काम कर सगा, महूँ ल, मोर लइका मन ला पूछे नइ हों। हाँ। अब ओहू मन ला पूछ लेथों। आजकल जानथस ना, लइका मन के पसंद, वो हमर पसंद। सही बात हे। चलो ठीक हे। चल ठीक हे, जल्दी भेज। ये। ए, कहाँ चले वो नानू? ए चंपा चमेली। टूरी मन ला भेजत हे, आई। अरे, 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 पाउडर धरे, पाउडर। काहे का? पाउडर। सुनत हो, दुनों बहिनी आवे डहर। देखो बेटी, हमर कना तुमला देखे बर सगा आहे हो। हमन ला देखे बर? हाँ। त ते अभी भी हमर मन के बिहाव करबे का? देख बेटी, हर समाज के फर्ज बनथे, जेकर बेटी शादी के लायक हो गे, ओला घर में रखना ठीक नहीं हे बेटी। अउ तुँहर मन के शादी के लायक हो गे, आज मैं तुँहर मन के शादी करहूँ, त मैं बेड़ा पार हो जाहूँ बेटी। इही ला कथे बेटी, अरे भैंसा के सींग भैंसा ला भारी कथे, जब तक के तुँहर शादी नहीं करहूँ, तब तक के मोर मुड़ के बोझ नहीं उतरे मोर बेटी हो। त अगर तुँहर मन के अगर मंजूर होहू तुमन हा, त मैं बात ला सगा ला आगे डहन बताहूँ बेटी हो। अब ले गा, उमर तो घलो हो गे, ले हमन कर लेबो बिहाव। चल ठीक हे, त एक काम करो, मैं ह बतक रथों, त तुमन सगा मन का लोटा म पानी धर लू, अउ सगा मन ला तुमन देख लू। हव गा। ये सुन ना जी सगा। हाँ। मैं ह लइका मन ला भेजत हों। हाँ। अब वो मन देखिए, अब ओकरे मन पसंद सही बात हे सगा। हाँ। ले जाव नोनी हो, पानी देव, अउ ले देख लू सगा मन ला। खुशी रह नोनी, खुशी रह नोनी। या दे मतवा मुड़ी काला ढाक रहे ते गा। हाँ? मुड़ी काला ढाक रहे। कोन हा? उही मन हा। मुड़ी काले काबर मजाक करत हो यह उमर लइका मन। ये मन तो बने खड़े हो। आई, अभी मुड़ी काला ढाक रहिस। चल ठीक हे। त सुन ना सगा। हाँ। ये हा मोर बड़े लड़की हे। हाँ। अउ ये हा छोटे। अइसे। त तोर लड़का मन ला मोर बेटी मन पसंद हे, अइसने पूछ ले, ओकर बाद में मोर लइका पूछ ले। हाँ, चल ठीक हे। ये लक्की, ए चंदू, हाँ। लड़की मन अभी आ रहिस हे, हाँ। पाँव पर के गिस हे। हाँ। देखे हो ना? हाँ। त पसंद आइस के नहीं रे? हाँ। के दे ल पसंद करे ते? मैं ह बड़े हे तेला। बड़े हे तेला? हाँ। वाह बेटा, वो बड़े हे तेला पसंद करे हस ना, अच्छा पसंद करे हस। काबर? जो बड़े हे, वो छोटे हरे। वाह। अरे उम्र में छोटे हे। अब मैं वो बड़े होही कहिके मैं ओकरे will कहा। ये बता, ते बड़े हस कि ये हे? त मैं बड़े ल मांगहूँ, कहत रहे छोटे ला। वाह, अरे बड़े लइका बाप बड़े ल मांगबो। मतलब छोटे मइया, बड़े मइया। हाँ। ठीक, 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 ठीक। चल ठीक हे, अउ ते हरे? ये टूरा कते ल करे? छोटे ला। चल बचे खुचे मोर। वाह, बचे खुचे मोर वाले दू झन हे लइका मन ह। एक झन ल एक पसंद करिस, त एक झन ल ते पसंद कर, वो बचे खुचे जाने मानो हावे नहीं चार पांच झन। दादा, हाँ। हमर डहान ले पूरा फाइनल हे। अइसे हो गे ना, बाद में अउ कहीं मत कहू। आउट करस। ये सगा। हाँ। मोर लइका मन तो तोर लड़की ला पसंद कर डरिस। अइसे? हाँ, अब का हे, एक भाखा तोर लड़की मन ला पूछ ले। सुनो तो सगा। हाँ। मैं लड़की मन ला मैं पूछ डरे हूँ। अइसे? हमर लड़की मन अइसने, जेला बाप ह बोल दिस ओला नी काटे मोर लइका मन बात। हाँ, त एक काम कर, काबर समय भी ज्यादा नहीं हे हमर मन करा। हाँ। चट मंगनी पट बिहाव करना हे। हाँ। तुमन ह लड़का वाले, अगर कोई तुंहर सगा सोदर रिश्तेबंद होही त तुमन बला लो, अउ बाजा वाजा लगवा लो, अउ काय मड़वा फड़वा तुही मन लगवाना हे। चल ठीक हे। हे नहीं? ते एक काम कर रे, ते मोर दोस्त ला धर के ला, हाँ। मैं बाजा लगात हँव। अइसे? हाँ। हाँ, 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 हाँ। चल ते जा, जल्दी बाजा वाले कर बात करके आ रे। ए, भाई रे। ए, ए, ए। चल, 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 चल। मैं तोर हेलो। कइसे होथे जी? का जी? तोर हा? आय? का होथे? कइसे होथे तोर हा? मैं तो बने रेंगत, तोरे होथे का होथे? चला, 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 जल्दी आ। वो जाके। बाजा लगात हँव मैं। चल, बाजा लगा ले जा दोस्त। मैं लगात हँव, चुप्पे रहा। टोपी ल उठा लगा। एला पहिना जी। चुप्पे रबे हो। हाँ, हाँ। ए, पलटू भैया। आ जाई। तुँहर बाजा खाली हे का? कब बाजी? अभी बजाना हे। हाव, खाली हे ना जी। त कतिक लुहू? 15,000 दे देबे। बहुत महंगा बताथे यार। ए, कइसे कथे का? 15,000 कथे। मैं बात करथँव यार। कर तो। मैं ह 15-15 हजार नइ देंव। राउंड फिगर में काट कुटी के 20,000 दूहूँ। वाह! त 15,000 ह कम हे, 20,000 जादा हे। ले ना, बाकी के उधारी ला मैं पटा दूँ 25,000। पुरौनी कर दूँ, पुरौनी। नहीं जी? वाह रे चेचक में चेक। 15,000 में बाजा वाले मन कहाथे, अब बाकी के उधारी 25,000 ला मैं दूहूँ कहा। ए, चल मड़वा पड़वा के तैयारी कर। चल, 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 तैयारी कर, चल। मड़वा गड़ियाबो? हाँ जी। त कइसे? एक घाव बाजा टराई दे। चल, एक घाव बजावे रे, एक घाव। चल, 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 चल। ए हा, नानचुन ला धरे, टिंगड़िस, टिंगड़िस, टिंगड़िस करा। एक नंबर बाजा भाई, मोला करा ठसा पर गे। चल, चल, मड़वा गड़िया यार। चल, चल, चल। हाँ, हाँ, गड़ गे, गड़ गे। गड़ गे। चलो, चलो। चल, ते पहिली बइठ रे। मैं बइठूँ पहिली। हाँ। अइसे। चल ले, ठीक हे। ए वो, ला वो। ले ना सगा, ये दे मड़वा उड़वा सब गड़ गे। हाँ, हाँ। बाजा भी तैयार हो गे। हाँ। अब चल हरदी चढ़ाए बाबू ला। चलो ठीक हे। ए, ए, भाई रे। हाँ। ए, हरदी में आँखी निंगे रे। आँखी में हरदी निंगी, हरदी में आँखी निंगी। हाय, चुरचुरा के चल, ते बइठ रे, ते बइठ रे। वाह। हो गे रे, हो गे रे, हो गे रे, हो गे रे। नचवा। चल, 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 एदे दोहा पारो। अरे रे रे रे। जात रहेंव जगन्नाथ संगी, अउ आधा बीच में से एक दिन बेंदरा रे। कहाँ बेंदरा सेकत हे? अरे, अरे, अरे! जात रहेंव जगन्नाथ संगी अउ सेक दिस हनुमान रे। पर के बेटी अउ पर के बेटा जोड़ दिस भगवान रे। हाय। ए, टूरी डांट लगी रे। भाई रे। डांट। ए, रेचका। मोरो टूट गे रे। ये कहाँ कहाँ लमगोड़वी ल बोहायेंव। मोर कनिहा टूट गे, अब बिहाव कइसे करहूँ रे? ए, खाओ, नचाबो तहन, सोझ हो जाही गई। अइसे? चल, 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 अउ दोहा पार, अउ दोहा पार। इहाँ मड़वा के सफा पानी मानी बोहा गे, त ते बाँचे छस। बाँचे छे कहत हँव, उतारा, उतारा होही तेन का। ए, हम नी देन, हम नी देन। ए दादा। दारू वारू नहीं। हाँ। चल नचई कुदई हो गे, हो गे। पूरा हो गे, ते टिकावन के सामान ला। ए, सगा। हाँ। ते अब का टाइम देरी करबो, है नी? हाँ। नचई कुदई तो हो गे, है नी? हाँ, हाँ। अब सीधा टिकान बैठारथन अउ टिकान उछले के बाद में बिदा विदा करहूँ। काबर बहुत लंबा हमला जाना हे, हमर गाँव ला ते जानत हस, लंबा हे तेला। हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे। ए टूरी हो, लाव नोनी मन ला लाव, अउ हार वार लाव। देखो बेटी हो, आज तुमन मोर बर पहुना हो गे बेटी। हे नोनी हो, ये परात हम चल दूँ बेटी। आजा तो का? का हो गे रे? वाह, टार लुलू, ते अपन मन के लइका के बिहाव करे, हमरो कर दे लुलू। तोरो करबो रे। वाह रे चेचक मेचक, अब ते इहाँ आके बिहाव करे ल कहत हस। अब लड़की तो खैर हवे, त पसंद तोला करही तब। वाह, करही ना, बला तो। अइसे? ये सगा। का हो गे जी? अरे का हे, यहू हा मोरेच लइका हे, अब मोला कका कथे त, हाँ, है नी? हाँ। त तुँहर घर अउ एक झन लड़की हे का, ओकर सन एकरो बिहाव कर देते। अच्छा, हाँ, हमर यहाँ छोटे के लड़की हे ना, हाँ, हाँ। फेर वो हा अभी पढ़त हे, नी करही का तो सगा। अरे। त ओकर साइज नहीं होही। अरे, हे! चुपचाप रहे कर। अरे, ओला चुप कराओ जी। अभी वो पढ़त हे, कहत हे, त ते का उधलन एक साल रुक जा, एक साल। ले ना, एक साल रुक जा बेटा, तहन मैं कर दूँ तोर शादी ला। ज्यादा ऐसे हाल एक चालू हो जाता। ले, ले, अरे, चुपचाप रह रे, होई ना यार, होई ना यार। त सुनत हो बेटी, देखो बेटी, अपन बाप के लाज रख लू बेटी, वो घर में जात हो बेटी, ओ घर में तुमन मरे निकलहू, पर जिंदा मत निकलहू मोर बेटी। कइसे विधाता गढ़े गढ़ना वो, गढ़ना वो, सगे बेटी होगे सगा पहुना। अपने पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात वो बेटी मोर। पति हवे 16 सिंगार वो दीदी वो। पति हवे 16।